अस्सलाम वालेकुम। मैं मस्जिद में डुअर बाबा रहा बार हाय मामा चौदह में सुमा बार नंबर 18 हूँ बे हुसैन अलैहिस्सलाम जी नसब अला जी कहिड़ी ॻाल्हि कजे। संदन नानू इमामुल अंबिया हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नानी उम्मुल मोमिनीन सैयदा अल अरब बीबी खदीजा अल कुबरा अलैहिस्सलाम, ॾाॾो हज़रत अबू तालिब अलैहिस्सलाम, ॾाॾी सैयदा फातिमा अलैहिस्सलाम बिन्ते असद, पीउ इमामुल मुत्तकीन अलैहिस्सलाम, माउ सैयदा फातिमा ज़ुहरा अलैहिस्सलाम, चाचू हज़रत जैफर तैयार अलैहिस्सलाम, मामू हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम बिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पुफी उम्मे हानी अलैहिस्सलाम, भाउ हसन मुश्तबा अलैहिस्सलाम, भेणरूं सैयदा ज़ैनब अल कुबरा अलैहिस्सलाम ऐं सैयदा उम्मुल कुलसूम अलैहिस्सलाम आहिनि। अहिड़े आला नसब रखंदड़ हुसैन अलैहिस्सलाम जी परवरिश बि अहिड़े माहौल में थी जो संदन ज़ात गिरामी लाइ महदूद फ़ज़ाइलनि ऐं कमालनि जो मजमू बणिजी वई। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी आमद बा सादत खां पोइ इस्लाम चइनी तरफ़नि खां दुश्मननि जे घेरे में अची वियो ऐं हिकु ई वक़्तु इस्लाम जे कुफ़र ऐं शिरक जे सभिनी जंगनि खे मुंहुं ॾियणो पियो। ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन मुशाहिदो कयो त जॾहिं कुफ़र शिरक ऐं यहूदियत गॾिजी इस्लाम खे फ़ना करण जो मनसूबो ठाहियो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हज़रत अली अलैहिस्सलाम जे मदद सां कुफ़र जो मुक़ाबिलो करे कुफ़र जो ख़ात्मो आंदो आहे। इहो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन जे ज़िंदगीअ जो पहिरियों तासुरु हो त जॾहिं बि इस्लाम दुश्मननि जे घेरे में अची वञे त उन जे तहफ़ुज़ जी ज़िमेवारी संदनी घराणे खे निभाइणी आहे। सन 6 हिजरीअ में सुलह हुदैबिया जो मुशाहिदो कयऊं। सन 7 हिजरीअ में ख़ैबर जे फतह में पंहिंजे वालिद बुज़ुर्गवार जे हिमत ऐं जुरियत जो मुशाहिदो कयऊं। सन 8 हिजरीअ में फतह मक्का जे वक़्तु पंहिंजे नाने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अफ़ू दरगुज़र ऐं करीमीअ जो मुशाहिदो कंदे मुनाफ़िक़ीननि खे बि क़दमूं पढ़ी इस्लाम में दाख़िल थींदे ॾिठाई। सन 9 हिजरीअ में ईसाइन जे मुक़ाबिले में मुबाहिलो थियो त उन में बनफ़्से नफ़ीज़ पाण हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आगोश में वेही शिरकत कयाई। 10 हिजरीअ में मक़ाम ख़ुमे गदीर ते पंहिंजे वालिद जी विलायत जो ऐलान ॿुधाई। इहो संदन परवरिश जो पहिरियों दौर हो जंहिंमें हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिनी तइलीम व तरबियत ऐं परविश हुसैन अलैहिस्सलाम खे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे औसाफ़ ऐं कमालात जो अक्स बणाए छॾियो। उन करे ई हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन फरमायो त हुसैन अलैहिस्सलाम मूं मां आहे ऐं आऊं हुसैन अलैहिस्सलाम मां आहियां। सन 11 हिजरीअ में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन दुनिया मां पर्दो मटायो इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे परवरिश जो ॿियो दौर बाबे मदीनतुल इल्म हज़रत अली अलैहिस्सलाम जिन जे ज़ेरे साया शुरू थियो। इहो दौर अहल बैत अलैहिस्सलाम लाइ पुरमसाइब दौर हो जंहिंमें इमाम हुसैन अलैहिस्सलाम खे पंहिंजे मादर गिरामीअ जे विछोड़े खे बि बर्दाश्त करणो पियो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो इहो प्यारो हुसैन अलैहिस्सलाम हाणे मसाइबनि में घेरिजी रहियो हो जंहिंखे हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन अगरि रोअंदो ॾिसंदा हुआ त फ़ौरन खेसि खणी हज में विहारे फ़रमाईंदा हुआ त मूंखे हुसैन अलैहिस्सलाम जे रोअण सां तकलीफ़ थी पहुचे। अगरि हुसैन अलैहिस्सलाम मस्जिद में ईंदे किरियो थिए त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन ख़ुतबो अध में छॾे मिंबर तां लही उनखे खयो थिए ऐं फरमायो थिए त हिनखे सुञाणो, हिन जो एतिराम करियो ऐं वक़्तु अचण ते हिन जी मदद करियो। अगरि निमाज़ जे हालत में हुसैन अलैहिस्सलाम पुश्ते नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते सुवारजी वेठो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन सजदे खे टूल ॾिनो। अगरि मुबाइले जे मैदान में हुसैन अलैहिस्सलाम खे आंदाऊं त हंज में खणी आया
त जीअं हुसैन अलैहिस्सलाम खे पंध करण जी ज़हमत न थिए। अगरि ईद जे ॾींहुं हुसैन अलैहिस्सलाम नाका जे सुहागे जी ख़वाहिश कई त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ख़ुदि नाका बणिजी हुसैन अलैहिस्सलाम जी ख़वाहिश पूरी कई। अगरि आगोश रिसालत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में हुसैन अलैहिस्सलाम इब्राहिम अलैहिस्सलाम लाइ गॾु वेठा आहिनि ऐं कुदरत कंहिं हिक खे रखण लाइ चयो त इब्राहिम अलैहिस्सलाम खे हुसैन अलैहिस्सलाम लाइ क़ुर्बान करे छॾियाऊं। हबीब इब्न मज़ाहिर खे हुसैन अलैहिस्सलाम जे क़दमनि जी ख़ाक अखियुनि ते हणंदे ॾिठाऊं त हबीब अलैहिस्सलाम खे हंज में खणी प्यार कयाऊं ऐं फरमायाऊं त हीउ मुंहिंजे हुसैन अलैहिस्सलाम जो क़दुरदान आहे। पर हाणे इहो वक़्तु न रहियो हो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन अहल बैत अलैहिस्सलाम ते आयल केतिरा ई मसाइब ॾिठा ऐं बर्दाश्त कया। पंहिंजे वालिद ग्रामीअ सां गॾु दुनिया जा नशेब व फिराज़ ॾिसंदे जंगे जमल, जंगे सफ़ीन ऐं जंगे नहरवान में हिसो वरिताऊं। ऐं न सिर्फ़ु पंहिंजे वालिद जी शहादत ॾिठाऊं पर उन बैदि पंहिंजे भाउ इमाम हसन अल मुज्तबा खे बि दीन तां क़ुर्बान थींदे ॾिठाऊं। जॾहिं दीन जो ॾुखियो वक़्तु आयो तॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन ई नूरे नज़र सैयदुन निसाल आलमीन जे जिगर पारे ऐं कातिलुल मुशरिकीन अली अलैहिस्सलाम इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम जे हिन लाल ख़ुदा जे तौहीद ऐं मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रिसालत खे बचाइण लाइ ज़ुल्म व जबर, कुफ़्र व जहालत ऐं मुल्हदाना प्रचार ख़िलाफ़ निकिरी निर्वार थियण जो फ़ैसिलो कयो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम इहो फ़ैसिलो अहिड़े दौर में कयो जंहिं दौर में हज़ारे माण्हुनि जा ज़मीर ख़रीद कया विया हुआ। लातदाद साबिते क़दम इंसाननि जा सिर कलम कया विया हुआ। हक़ चवंदड़नि हज़ारे इंसाननि खे पाबंदे सलासिल कयो वियो हो। अहिड़े ज़ुल्म ऐं जबर ज़रिए पखड़ियल दहशत सबबि सच चवंदड़नि बाक़ी इंसाननि जबलनि ऐं झंगलनि में धिकी वञी जान बचाई हुई। अहिड़ो निज़ामी हुकूमत नाफ़िज़ कयो वियो हो जंहिंमें रब रहमान जी अताअत खे छॾे शैतान जी अताअत वाजिबु कई वई हुई। रब मुताल मुक़ररु कयल समूरियूं हदूं ख़तमु करे हलाल खे हराम ऐं हराम खे हलाल क़रार ॾिनो वियो हो। अहिड़े मुहरमात मां निकाह खे जाइज़ क़रार ॾिनो वियो जिन जे लाइ क़ुरान करीम में वाज़िह तौरु मना फरमाई वई आहे। हर तरफ़ फितने ऐं फ़साद जे अहिड़ी बाज़ार गरम कई वई हुई जंहिंमें इस्लाम शरीयत खां मुंहुं मोड़े उन जी जाइ ते मुल्हदाना प्रचार खे आम कयो वियो। दौलत ऐं सरोत जी अहिड़ी चमक आम कई वई जंहिं उम्मत जे मुक़तदर ऐं दीनदार माण्हुनि खे बि ज़िलत ऐं रुसवाईअ वारी दुनियावी दौलत मेड़ण जे रुझान में मुब्तला करे छॾियो। ऐं जेको बि अहिड़ी लादीनियत ख़िलाफ़ ज़बान खोलींदो हो त उन जी ज़बान खे या त ख़रीद करे उन खां हाकिमे वक़्त जी मदह सराई कराई वेंदी हुई या संदसि ज़बान खे सिर समेत जिस्म खां धार करे ॿियनि लाइ इबरत जो सामान पैदा कयो वेंदो हो त जीअं माण्हू हाकिमे वक़्त जी कंहिं बि हुकुम जे ख़िलाफ़ ॻाल्हाइण जी ज़रूरत ई न करे सघनि। हिननि खे उन मक़सद में घणी हद ताईं कामयाबी बि थी। नतीजो उते ॾींहुं पहुतो जो माण्हुनि जूं ज़बानूं बंदि थी वयूं। अगरि को माण्हू कंहिं बिदअत जे ख़िलाफ़ को हल्को फुल्को एतिराज़ु कंदो बि हो त सिर्फ़ु उन मक़सद लाइ त जंहिंखेसि उन जे एवज़ ख़रीद करे दुनियाई आसाइशूं फ़राहम कयूं वञनि ऐं इहा शइ हिनखे बासानी मुयसरु कई वेंदी हुई। ख़लीफ़तुल मुस्लिमीन जे दरबार में रक़्स व सुरूद जूं महफ़िलूं वधण लॻियूं त उन्हनि बिदअतुनि जे नतीजे में आम माण्हू बि खुले आम शराब पीअण लॻा, नमाज़ूं तर्क करण लॻा। यतीमनि मिस्किननि जो माल खाइण हिन जो महमूल बणिजी वियो ऐं थोरे ई अरसे में इस्लामी दुनिया जो नक्शो ई बदिलिजी वियो जंहिंजे अहवालनि सां इस्लामी तारीख़ जा किताब भरिया पिया आहिनि। सभ खां वॾो ज़ुल्म त इहो हो जो यज़ीद पाण खे पैगम्बर इस्लाम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जानशीन सदाईंदे इहो सभु कुझु करे रहियो हो ऐं संदसि बैत
खे हिकु मज़हबी फ़रीज़ो क़रार ॾिनो वियो। उन दौर जे अक्कासी कंदे अल्लामा जलालुद्दीन सूती पंहिंजे तसनीफ़ तारीख़ अल खुलफ़ा में लिखियो आहे त हुसील अल मलाइक अब्दुल्ला हंज़ल्ला चवे थो असां यज़ीद बिन मुआविया जी बैत टोड़ण जो फ़ैसिलो उन वक़्तु कयो जॾहिं असांखे यकीन थी वियो त हाणे आसमान मां पथरनि जो मींहुं वसंदो, छो जो माण्हू पंहिंजे माउरुनि भेनरुनि ऐं धीअरुनि सां निकाह करे रहिया हुआ, सरेआम शराब पी रहिया हुआ ऐं निमाज़ूं तर्क करे रहिया हुआ। उन्हनि हालतुनि में इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन फरमायो हो त अल्लाह उन जो रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोमिनीन मुंहिंजी परवरिश कंदड़ पाकीज़ा हंज में ऐं मुंहिंजी तरबियत कंदड़ दिलेर हुयूर बुलंद नज़र ऐं आली तब हस्तियूं कंहिं बि क़ीमत ते इहा ॻाल्हि गवारा नथियूं करे सघनि त इज़त ऐं ग़ैरत ते क़ुर्बान थियण बदिरां ज़लील ऐं कमीननि माण्हुनि जी अताद क़बूल कई वञे। अहिड़नि हालतुनि में इमाम हुसैन अलैहिस्सलाम इहो ई अमल कयो जंहिं ते रब मुताल खेनि महमूर फरमायो हो। उहा ई संदनि बुज़ुर्गनि जी वाट हुई जेके पाण इख़्तियार कयाऊं, पर इहा वाट इख़्तियार करण लाइ बि उन वक़्त ताईं इंतज़ारु कयाऊं जेसीं ताईं यज़ीद मदीने जे गवर्नर वलीद बिन उक़बा खे हुकुमनामो उमाड़ियो त इमाम हुसैन अलैहिस्सलाम खां फ़ौरन मुंहिंजे बैत वरिती वञे, ॿी सूरत में संदसि सिर वॾे मूंॾा रवानो कयो वञे। यज़ीद जे अहिड़े हुकुम पहुचण ऐं वलीद बिन उक़बा पारां बैत तलब करण खां पोइ इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन मदीनो छॾे ज़ब अज़ीम जे मंज़िल ॾांहुं रवानो थियण जो फ़ैसिलो कयो। हीअ उहा ई ज़ब अज़ीम जी मंज़िल आहे जंहिंजे लाइ क़ुरान हकीम जे सूरत अल साफ़ात जी आयत नंबर 107 में इरशाद ख़ुदावंदी आहे। उन में शक न आहे त हीअ यकीनी वॾो सख़्तु ऐं ज़री इम्तिहान हो ऐं असां इस्माइल अलैहिस्सलाम जो फिदियो हिकु ज़ब अज़ीम वॾी क़ुर्बानीअ खे क़रार ॾिनो। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन ज़ब अज़ीम जे उन मंज़िल रवानगीअ खां अॻु रोज़े रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते हाज़िर थी दुआ कई त ऐं पालणहार ही तुंहिंजे नबी मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़ब्र अतर आहे ऐं आउं तुंहिंजे उन महबूबे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ॾोहिटो आहियां। हाणे मूंसां जेका सूरत हाल पैदा थी आहे तूं उनखे चङी रीति ॼाणींदो। ख़ुदाया ऐं नेकीअ खे दोस्त रखांदो ऐं बदीअ खां नफ़रत करियां या ज़ुल जलाल वल इकराम ऐं उन ज़ात जे वास्ते सां तोखां सवाली आहियां जेका हिन क़ब्र में आरामी आहे त मुंहिंजे लाइ इहा ई शइ चूंड जेका मुंहिंजे लाइ तुंहिंजे ऐं तुंहिंजे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रज़ा ऐं ख़ुशनुदी हासिलु करण जो ज़रियो हुजे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जिन मदीने खे अलविदा करण वक़्तु पंहिंजे भाउ महमद हनीफ़ा जे नाले लिखियल वसियत में वज़ाहत कई त आऊं हुसैन अलैहिस्सलाम इब्न अली अलैहिस्सलाम फितने फ़साद ज़ुल्म सितम ऐं सरकशीअ लाइ पंहिंजो घर बार छॾे न पियो वञा, पर मुंहिंजो मक़सदु सिर्फ़ु एतिरो आहे त आऊं